मिश्रा इनके हॉस्पिटल ले जाओ। अरे काला बैग वाला के पकड़ा। चल उठ। बोल केकरा खातिर काम करेलिस? बोल ना तभी मार दे। नहीं बताई रे, बेवत मत मार गोली। आखिरी बार पूछा था, नहीं बोल। नहीं बताई, कुछ नहीं बताई। इंस्पेक्टर। यस सर। सूटकेस खोला। कुछ दोस्त आ रहल बड़न विदेश से, उन्हीं के परिवार खातिर कुछ भेंट है। अगर जुर्म होखे तो गिरफ्तार कर ली। कमिश्नर साहब के फोन लगाबो। तार खबरी सही खबर नहीं के देता रखे। हेलो सर, जे होटल से भागल रहे आदमी वो पकड़ा गई बा। ठीक बा, ओकरा हमरा ऑफिस में लेके आवा। उ सब सच चुगली। ये ठीक नहीं क्या होत? गंदे गंदे पुलिस के गना बहुत भारी पड़ी तोरा। तो हर आदमी 3 पैकेट हेरोइन के साथ पकड़ा गई बा। अब 2-3 पैकेट हीरोइन के स्मगलिंग दादा मलखान करी हैं। इतना बुरा दिन नहीं आयल कमिश्नर। वो हमारा आदमी ना चलता नहीं। दरोगा जी, अगर सुअरी से ससुरार के पता पूछब ना तो पता ना बताई। ऐसा आदमी से पता ना पूछल जाला, डायरेक्ट गोली मार देहल जाला। ये कैसे हो सकेला पवन बेटा? हमार टीम में खाली 5 आदमी बा, सब देशभक्त और ईमानदार। ओहो खान चाचा, तजौना सूटकेस में हीरोइन होके के चाहत रहे, ओ में साड़ी या सलवार कहां से आ गई? एगो आदमी 2-3 गो पैकेट के साथ पकड़ाइल तरह है, बाकी वो तो मरा गई। जगदीश रहे ओकर नाम, लेकिन इस सौदा 2-3 गो पैकेट के ना 10 करोड़ के रहे। आखिरी मिनट में मलखान अपन प्लान बदल दियालस। काहे? आपके टीम में केहू तबा जे मलखान के आदमी हा। या अल्लाह, अगर हमार टीम में कोनो गद्दार बा तो तोहार जान बहुत खतरा में बा बेटा। ओके पता चल जाए कि तू आजुओ पुलिस खातिर काम कर रहल बाड़ा। ऐसे पहले क्यों के असलियत पता चले और मलखान के बतावे, ओकर मुंह बंद करे के पड़ी खान चाचा। हम अच्छा बाद में फोन करब। अच्छा, हमरा के देख के फोन काट देहनी। कोनो दूसर लड़की रहेगा? तोहरा से फुर्सत मिली तब ना दूसरा के बारे में सोचब।